हेलो संगवारी हो, हमर लॉन्ग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। आज सुबह से हमन हॉस्पिटल आ रहेन संगवारी हो, अभी जात हन मोर मम्मी घर। मतलब अतना बिजी रहेन तो मतलब नहाए के भी टाइम नहीं मिलिस हे। अभी जात हन नहाबो, खाना वाना खा के आबो। मतलब बहुत ज़्यादा टेंशन संगवारी हो। अब रुकमणी दीदी ला एडमिट करे हे दीदी, तो मतलब ब्लड भी नहीं मिलत हे संगवारी हो। बहुत ज़्यादा मतलब खोजे हन तब मिलिस हे, बहुत तकलीफ से। मतलब कोई ला भी पूछन तो गरम में मतलब नहीं देन, ऐसे तैसे कह के काट देत रहिन हे। मतलब बहुत ज़्यादा प्रयास करेन त मतलब भैया मन दू झन आके दिन हे, आए रहिन हे। लेकिन ओकर मन के हमन वीडियो बना नहीं सकेन ना। हाँ, वो भैया मन के वीडियो बना नहीं सकेन, मतलब बहुत पुण्य वाला काम करत हे। हाँ, वो बहुत अच्छा काम करत हे। हमन तो खाली ओकर पीछू में घूमत हन, ओमन तो कुछ भी होए ले बहुत बड़े रक्तदान करके जाइन हे। हाँ। पता नहीं? हाँ। हॉस्पिटल ए हरे संगवारी हो, एदे कोन कोन आथो तो बताहू। एदे। दिखत नहीं है ना हॉस्पिटल। हाँ, नहीं दिखत हे। ओती दिखत हे, ओती दिखत हे। हाँ, ओती दिखत हे, एदे हॉस्पिटल दिखत हे, एदे नावापारा हॉस्पिटल संगवारी हो, कोन कोन आथो तो बताहू। यहाँ हॉस्पिटल है संगवारी हो, एदे। अउ कोन कोन आए हे तो बताहू कमेंट करके। हमन बाहर में हन, यहाँ पार्किंग है मतलब। गाड़ी पार्किंग। गाड़ी पार्किंग है, हाँ। अउ ओती भी है संगवारी हो, बिल्डिंग है ओती हॉस्पिटल, मतलब ये मतलब खाली ये है मन के बुखार जर धरथे इसमें पेशेंट मन के। अउ वो वाला दिखत हे ना कि हाँ, मतलब डिलीवरी वाला मन के, मतलब हमन सुबह 6 बजे ले आए रहे ना, लगभग 6 बजे जात हन। जात हन, हाँ, हैं? नहाए बर, हाँ। नहाए बर। अउ वहाँ ले फेर आबो का? फेर आबो, खाना वाना बनाबो। खाना लेके फेर आबो, ओकर बाद में अउ का जाबो, नहीं जाने, सुबह जाबो ना? हाँ, सुबह जाबो। हाँ। तो मतलब कुछ भी हो, एक हिसाब से हमन हमर ले जतकी हो सकत हो, ओतकी करत हन ना? हाँ। है? हाँ। रीस हो, दुख हो, कुछ भी हो, लेकिन अभी तो मैं सोचता हूँ तो अपन हा जतकी हम करत हन, ओतकी अपन हा नहीं करे सुधा। हाँ। है? परिवार के आदमी। तोर परिवार हा बुलाए भी नहीं रहतिस, देख बेचारा हा, मतलब मोर परेशानी में हो कहिके तोल बताइस ना फोन करके। हाँ। मतलब तकलीफ तो ओकर मन के देखे भी नहीं जाइस हमन ला। हाँ। तो ओकर सेती दौड़त आए हमन हा। हाँ। अब चलो संगवारी हो, हमन आज हमर ससुराल ला देखाबो ना। हाँ। हमन उहाँ जात हन, खाना वाना बनवाबो अउ खाबो, खुद आबो। हाँ। ना? हाँ। ये दे संगवारी हो, हमन परवल लेथन अभी। अउ बरबट्टी भी लेथन। बरबट्टी भी लेथन, सस्ता भी है, लेकिन मोर डहर भी देखा दे। ये रे। ये भैया जगह सस्ता है। हाँ, मार्केट ले पूरा सस्ता। कोन कोन लेना है तो कमेंट करके पानी के भाव। हाँ, पानी के भाव। बरबट्टी देना भैया, आधा किलो। ये रे बरबट्टी देत हूँ, घर के। देसी वाला बरबट्टी। पूरा देसी वाला, खांटी बिना खातू वाला। हाँ। खातू वाला नहीं है। तो देसी नहीं है तो सब्जियाँ कहाँ है देसी? हाँ, पूरा देसी है, घर के, भरोटा कचमुनिया में। हाँ। मोर मम्मी घर आ गए। ये ते बैठे हैं। कोई नहीं है का? तोर मम्मी नहीं है का? मोर मम्मी ओती खाना बनात हे। हैं? ओती खाना बनात हे। मैं जाऊँ तोर मम्मी करा? हाँ। हैं? मैं भी जाऊँ, ये सब्जी ला रही हूँ, लेके। हाँ। एदे संगवारी हो, आ गए मोर मम्मी घर के नल चालू हो गए। देख ना, यहाँ देख, पूरा हनुमान सही दिखत हे। अब ये दे, ये ओकर खाना बनाए के किचन है, गैस खत्म हो गए। ये दे। हाँ। वो किचन है का? वो किचन है, हम मतलब